हेलो जी, राम राम जी सारयां नै। और सारे किसे, उम्मीद करें सारे बढ़िया होगे और बढ़िया रहने चाहिए। तो रात का टाइम हो रहा है, 9:30, 9:30 का टाइम हो रहा था। बे बालक सोए नहीं थे, ये भी टीवी देखण लाग, ये भी 10 बजे तै टीवी देख कर साईं देख्या करें। ये मेरा साईं के वो आया करे, साईं आला जो नाटक, वो देख्या करें भी। तो यार मैं सूट काटण लाग रही थी, यो काट्या काट्या था, सीमण का तो टाइम देखो आया, आज ही था यो, मतलब मंगवाया था बे मन्नै रियोन के, उसका बहुत सुथरा सूट है यो, पूरा मैं दिखाण भी नहीं पाई तमनै, मन्नै यो काट भी दिया। और 850 रुपया का सूट है, जो प्योर प्रिंटेड चुन्नी है, तो सीमे पाछे पहर के दिखाऊंगी तमनै पूरा ही। कोई यो भी खुद मन्नै पसंद आ गया था, भी कोई चीज़ पसंद आ जाए तो मैं मंगवा लिया करूँ, इसी बात नहीं है कि भी सारे प्रमोशन के पहरे। तो यो मन्नै ऑनलाइन मंगवाया था, रियोन का, खादी रियोन का सूट है, बहुत प्यारा थ्रेड वर्क, गुजरी सी छप री, पर पूरा सीमे पीछे पहर के दिखाऊंगी तमनै। तगाजा कर रही थी, आड़े प्रेस मार के काट दिया है। सलवार और की बस मुआऊंगी, कुर्ता आप सीम लूंगी, बिना इनर का टाइम नहीं लागता इतना मन्नै, नहीं तो मैं सलवार भी खुद सीम लेऊँ। बस ये भी न्यू मान लो कट्टे कट्टे है ना, तो इतना टाइम रात नै बालक बाहर ती आइए सोवे है। तो प्रेस मार के और काट दिया था, सलवार न्यारी काट दी थी। सलवार एक बाण है जो जानकार, वा सीम दिया करे, 50 रुपये लिया करे, वा भी सलवार के 50 रुपये में सलवार सिमवा लूँ और कुर्ते आप सीम लूँ। क्यों बस टाइम में नहीं लागता, नहीं तो अपने अपने तो बे मैं कोशिश तो कराया करूँ कि भी काट लो, क्योंकि सिलाई इतनी महंगी हो रही कि भी सारी ना दिए जानते सिलाई पे भी। और फिर सुबह देखो जाना है मन्नै रोहतक, क्योंकि मेरा दिक्कत हो गई है, कुछ एलर्जी हो गई है मेरे। और फिर मैं आज आई थी रोहतक, क्योंकि मेरा थोड़ी एलर्जी की दिक्कत हो जाती है, दवाई लेने खातर तो कुछ नहीं खा पी के आई थी। डॉक्टर बोला बे कुछ खा पी ले, कदे चक्कर आ जा, इंजेक्शन लागना था। और आड़े मैंने अपने क्या बनवा लिया है, पपीता शेक, और एक लिया रही हूँ मैं, क्योंकि भी मखा लेट होगी तो घर में भी एक जना चाहिए, बालक स्कूल में आऊंगे। और फिर के मैं फल फ्रूट लेके, बस दवाई लेके और घर जाकर फिर मिलूंगी। घर ते भी कोई क्लिप नहीं लेन पाई थी, मखा जाके ही करूंगी। जमा कती बढ़िया बना के ल्या रहा छोरा, ये देख लो। तो बे तड़के बस तगाजे में काम काम करके लिकड़ी थी, कालजा जमा कती लिकड़ा था। फिर आड़े मैंने पपीता शेक बनवा लिया था। फिर भी डॉक्टर के जाए पीछे न्यू इंजेक्शन वगैरह लगाण लाग जाए तो डॉक्टर खुद ही न्यू कहण लाग जाए कि भी कुछ खा पी लो, नहीं तो फिर खाली पेट इंजेक्शन भी नहीं लागे। और बे जाऊंगी तो ना जमा भूख कती मर ले होगी, बस आज तो न्यू मान लिया रोटी नहीं खाएगी तो आज टाल है पूरा दिन, बस इससे इसमें लिकड़ेगी। जाएगी तो ना बालक आ लेंगे। देखो तगाजे तै न्यू मान लो 11 बजे लिकड़ी थी घर तै, और किस टाइम त्या उल्टा पहुंचा जागा मेरे तै। और याड़े इस पे टेबल पे बे मैं पपीता ले रही थी, एक लिया था घरा ले जान तिया, उसके सहारे फोन ने स्टैंड बना रही हूँ, उड़े धर रही हूँ मैं छोटी मोटी क्लिप भी, व्लॉग जब बे मखा पूरा होगा। आड़े और भी मार्केट में व्लॉगिंग करने का यो फायदा है, सब पागल समझण लाग जावे। तो इबे केले बूझूं हूँ, केले ले ले हूँ बालकां तिया, क्योंकि तला तुला तो कुछ खाओ नहीं बालक। और केले पूछां के भाव देंगे, क्योंकि सब्जी फ्रूट महंगा इतना हो रहा है। और इस भाई को भी जा, के भाव भैया केले? केले 60 रुपए के। और ये देखो भी छोटे छोटे केले, ये भी 60 रुपये देने लग रही है। कोई डिस्काउंट वगैरह कुछ नहीं, एक रेट। आप 70 दे देना जी। हैं? आप 70 दे देना। 70 रुपये दर्जन। भाव तो 70 का है, 60 ही बताया जी आपको मैंने। 60 रुपये दर्जन। 100 के दो दर्जन लगा लो ना फिर। सामने मिलेंगे जी। कहाँ पे? वो सामने मिलेंगे। आप नहीं दो फिर? ये भैया कती एक रेट कर रहे हैं जमा। और चलो भैया, अपना और किंघे देखेंगे, इसी सू नहीं खानी चाहिए। ताऊ थोड़े ठीक ठीक से घाल दिए और ताऊ ने थोड़ा डिस्काउंट कर दिया, तो ताऊ तो ले लिया दो दर्जन केले। और ये पकड़ेंगे अपनी ऑटो, एड़े तो ऑटो भी देखो मिलेंगी कि ना, ना दे तो। और ये घाल दिए हैं एड़े ताऊ ये केले। पापा। बिल कर दे हूँ भी एक बार। हेलो। मामा जहाँ से लिया है, वहाँ उतर जाऊंगी। हाँ। अर बे 11 बजे गई थी, तमने बताऊं थी, अर इब आई हूँ, 1 बज गया है, 2 घंटे खराब हो गए। गुहाणे अड्डे ते ले आई हूँ दवाई एलर्जी की। तो बे मेरे ब्याह ते पहला की है कि बू भर जाए और के ठीक हो जाए। ज्यादातर लगती 2-3 दिन खटाई खा लूंगी जब उबारा दे जा है, और जो लाल लूल मिर्च खा लूँ जब दिक्कत दे जा। मेरी माँ ने इतनी दवाई दवा रखी मेरे ते एलर्जी की, पर या ठीक नहीं होती। नू है दब जा है या फेर के बो हो जावे है। तो इब मुंह पे दिखती तो कोन्या, पर नू है नू हाथ लगाओ और अड़के जब दाणे से दाणे से और खाज सी माचे इनमें। फिर बे मखा बीमारी घणी बड्डे है, इससे पहले अपने लिया हूँ दवाई। और नू मान लो 1400, 1500 रुपये, 1000 रुपये बटवे में तो 700-800 ऑनलाइन करे दवाइयाँ के जो। और वो आज मैं आई तो एसी की भी सर्विस हो रही है, नीचे का अड़ंगा अड़ंगा खंड रहा है, बढ़िया हो गया यो काम भी। और 1000 रुपये बटवे में थे, तो बे देख लो के ले आई हूँ, तमने दिखा भी दूंगी। कुछ नहीं, बाजार में रुपये रुपये लाग गए। 600, 650 की दवाई आई और बालकां का खाण पीण का ही ले आई हूँ सारा, क्योंकि रोज रोज तो लिकड़ा नहीं जानता। तो वो तमने दिखा दूँ, एक बार काढ दूँ, बालकां का टाइम होगा, 1:30 बजे बालक आ लेंगे। तो यार बे जो सामान लाई थी, या पन्नी भी जमा मैं कती सी बोदी सी ले जा रही थी, बस मुश्किल ते पकड़ के लेके आई, आए पाई मना गदरी। और इस समय पर्स घालेगी, क्योंकि नू बेरा ना था कि भी कोई ना तो झोला झाला जो पकड़न का था वो ले जानती, और लेकर सब्जी भी आनी थी। तो भी मेरे ते तो इतना बोझ चाला नहीं है, और भी मैं ऑटो में जा रही थी तो वो हो जा फोन भी और सामान भी, तो मैंने तो डर लगा कर, अरे मेरे पे घणा सामान होए पीछे, मेरा तो कुछ ना कुछ किते न किते मैं भूल के जरूर आया करूँ। मैं डरती फोन ने भी और पर्स ने बहुत कम काढ़ा करूँ, क्योंकि ध्यान नहीं रहता। कई बार जो चीज़ किते काढ़ ना उड़े धरी रह जावा, कई बार मेरी गला बना ही सी। और तो यार मैं फ्रूट लेके आई थी बे बालकां तिया, क्योंकि देखो रोज रोज तो जाया नहीं जानता, बीमार रोज कोई इनकी ड्यूटी पा जावे है या भाई किते रोज का आणा जाणा रवे है। कि बस जाव ना, जब मैं जाऊँ या साग सुग लेण जाऊँ, तो इसका पापा तो भाई थोड़ा ही बहुत लेके आया, जो करता आम बूम लिया है, कि जा रहा है, केले क्याले लिया, तो फिर माँ सारे डाल के मखा चल हफ्ता 10 दिन पड़े रहेंगे बालकां ने, खा लेंगे स्कूल में खाती है, क्योंकि भी देखो सारे दुकान की चीज़ बालकां तिया कती अच्छी नहीं होती। तो मखा तले तले तो बढ़िया, मैं सारे डाल के इनतिया ले आई थी। अनार मतलब 150 रुपये किलो, इतने महंगे हो रहे हैं। तो फिर मैं 1 किलो लेकर आई। और ये जो आलू बुखारे हैं, ये इतने महंगे, ये दिए हैं 100 के आधी किलो, 200 रुपये किलो आलू बुखारे। तो ये भी आधी किलो लेकर आई मैं। हाँ, आम सस्ते थे, आम 100 के कोई 1.5 किलो दे था, कोई 2 किलो दे था। और अमरूद थे, अमरूद भी बहुत सुथरे अमरूद आ रहे थे। बेरा भीतर तै तो बेरा नहीं बे किसे लिकड़ेंगे, कीड़े पावेंगे, के पावेगा इनमें। ये रेडिया बत कती नू साफ सुथरे धरे थे। 1 किलो अमरूद ले आई थी मैं, और 1.5 किलो आम थे, और आलू बुखारे थे आधी किलो, 1 किलो अनार, और 1.5 किलो सारे का ये पपीता था, 2 दर्जन केले थे। और फिर मीठे में मैंने, क्योंकि लक्षिता का पापा खा लिया करे, और इसमें जो लेकर आई थी मैं, यह मेरी दवाई थी, तो 1 किलो अमरती दी थी 180 रुपये किलो। बढ़िया बनाया करिए हमारे गांव के ही यार जो चौक पे। और फिर मैं मखा भाई कुछ चरचरा चाहिए, तो फिर मैं दो पनीर के ब्रेड ले आई थी। बालक स्कूल में खाओगे, मखा आती है भी खा लेवेंगे। दो ही ब्रेड म्हारे बहुत है, क्योंकि इतना कोई नहीं खाया करे। प्रियांशु खाओ तो पूरा खा ले, नहीं तो दोनों बहन भाई आधे आधे खाया करे, आधा ही मैं खाया करूँ। तो ये मैंने काढ दिए हैं, काढ तो दिए थे, फिर मेरे पाछे ध्यान आई कि पानी आ रहा था बाहर, फिर मैं इन्हें सारे ने घाल लेगी उसमें तसली में, और जो कासन मांजन का टोकरा था उसमें गेर के सारे एक बार धो के और सुखा के न उल्टे फिर जो चाणे पड़े मैंने, तो मैंने बस काढ के न मैं क्लिप ली जागी भी के के लेके आई। तो इस सब सामान में मैं तो कती जमा दुखी हो ली थी, पन्नी सी बोदी सी थी। मैं कदे या और किते पाट जा रोड पर, आलू बुखारे और अनार खंडे खंडे न चुगती हो जा मेरी व्लॉगिंग अड़े ना भी वो दुखी हो जा भी। ये दूसरा माणस गैला हो तो ठीक है कि भी के तक फोन न पकड़ा नहीं आओ भी सामान एक जना खरीद ले और भी पकड़ ले कि फिर भाई कोई फोन नहीं पकड़निया और के फिर सामान नहीं कोई पकड़निया। अब भाई ये सामान ले रहा है, तू फोन पकड़ ले, तो दोनों काम एकले माणस तै कोनी होते। बस जा करके छोटी मोटी क्लिप ली उड़े की। और वो केले आला भाई तो तुमने देखा भी होगा, जमा वो तो इसी सूं खा के बैठ गया। बेचारे एक बूढ़ा ताऊ था, उसने भी बढ़िया ढाल तै 120 रुपया के 60 रुपये दर्जन लगा लिए थे। तो भाई इसी सूं खानिया के तो भाई वो हो जाया कर, कितनी बूढ़ी सूं नहीं खानी चाहिए। तो ये 2 दर्जन केले ले आई थी, क्योंकि भई दूध दाध दो है बालक, सुबह स्कूल में जा जब बनाना शेक बना दिया करूँ, ट्यूशन पर जाऊँ जब बना दिया करूँ, और कब घणा तगाजा हो रहा, चाह दूध भी मिला के दे दिया करूँ, दूध भी पी लिया करें। न्यू का न्यू ना है कि भाई कति अगर या चीज़ ना है कि भाई नहीं हम चाय पीवांगे, अक दूध नहीं पीवां, कम में भी बना के दे दे, बालक सारे ढाल तै आदत गेर रखे। तो इसमें बताई थी मैंने, जलेबी लेनी थी, जलेबी तो थी नहीं, अमरती बन रही थी। और मेरा फ़ोन आ रहा था यार, मैं काना में लीड लगा रही थी। और ये पपीता देखो किसा पावगा, ले तो आई थी मैं यो, और उड़े मैं पी भी आई थी बनाना वो पपीता शेक तो। और वे काढ दिया है, बालक आण नै हो रे स्कूल वा के, आण ते पहला उनके लत्ते लाते बदलूंगी, सारा सामान काढ के धर दिया है। और फिर मखा इतने व्लॉग में आवाज़ दे दूँ, आए पीछे फिर मन्ने खूट लेवेंगे, किते लत्ते मांगेंगे, किते खाण का मांगेंगे, और चुप होवे ना, कति दुखी से कर लेंगे आंते। तो बे बस आज का व्लॉग अड़े ती ए बना के शेयर करूँगी। थारे धोरे किसा लागे बे बता दियो, कमेंट कर दियो, लाइक कर दियो, शेयर कर दियो। राम राम।